गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। ओम श्री शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं श्रीशं विश्वाधारं गगनचतुर्भुजं मेघवर्णं शुभंगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्यनं वन्दे विष्णुवैहरं सर्वलोकैकनाथनं इति श्रीधनदेवपुत्रदेशं पतिदेवपुत्रराशि पुत्र इष्टपुत्र धनुपुत्र मनातील मनोकामना परिपूर्णंच पूजनार्थं समर्पयामि आणि कानी जपा पाणी भूतशांती इष्टशांती प्रदक्षिणं पदे पदे एकदन्तश्च कपिलगर्जो लम्बोदर विकटनाशो धूम्रकेतु बालचन्द्रो गजाननो द्वाति नामानि पठनं पूजनदेवतं सितो भवाः सतवताशानकं देवा पुरो भक्तानयोगाः विलोदश्च वेदानं पूर्णं सप्तपदाः मङ्गलं गरुडध्वजा मङ्गलं भगवान् विष्णु मंगलम पुंडलीकाक्षो मंगलम तनोहरे सप्तपदं देवा पुरोण भक्तान योगा